छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक किशन सैल भैया हवय, जेला आजकल पूरा छत्तीसगढ़ के पब्लिक मन खोजत हे। रुक, वो सब तो ठीक है, लेकिन ये बल्लू कोन से अटपट सस्ता नस कर ले, कभू मुंह ल जाकत, कभू मुंह ल फाड़ के जीभ लटियाथे। भैया पगला वाला हरकत गे नहीं है, वो छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक बनत हे। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक। लेकिन नहीं, यहाँ किशन सेन के लिए प्रॉपर्ली लड़े जाते हैं। अरे मोर निर्बुद्धि आदमी, तोर बर अंबानी जायदाद छोड़ के नहीं गे, जेमे तोर बर लड़ही सब। टूरी के बड़े बड़े माँ नीचे नहीं ऊपर देख, तो बौना आदमी बेचारा का देख, हमारी इशारा नहीं, इसकी आंख ना देख। लेकिन टूरा के छोटे छोटे में एक आला ढांका थे। हाँ, हाँ, हाँ। अब बता ज्ञानी बाबा। भैया, अब आप गलत देखा तो आपकी नजरिए गलत होना चाहिए। अरे उल्टा दिमाग के खोपड़ी, अश्लील गाना तय बनाथस, विरोध हम करत हन ना, उन्हें दे दे, हमर खराब है। एकर हिसाब से दारू पी के झगड़ा करने वाला मन के गलती नहीं रहे, बल्कि गलती वो दारू के रहथे जो ओकर पेट में गिस। पूरा छत्तीसगढ़ के मन विरोध करत, तिकर नजरिया ही खराब है। और एक जन शरीफ बची तो ये बल्लू। गलत भी है तो सब बनाए, महू बनाए हो जी। सब बनाथे तो महू बनात हूँ। अरे यार, मतलब एक आध जन मन हगे मुतल चुपर के बनाही, मतलब महू बनाही, भले एक आध का मुंह में क्यों ना खुसर जाए। अब कर हिचका।